राती अब काजर लगाई झिझिया खेले पूजावा घर घर जाई दैनी के गीतिया उच्चर फर गाई झिझिया खेले पूजावा घर घर जाई हो गइल साझे बड़ी बिया जराई झिझिया गावे पूजावा घर घर जाई देना रे 1 रुपया 5 रुपया 10 रुपया देना रे एक कविता जो ना मुखियावा के घर से मांग लिया वोट मांगे आ जाला पहले की 51 रुपया दो ना तो कह दिया के बिहान से भेंटो ना होई खाली हिस्सा ले गइलू कि ना जो चल ना रे खाला चाचा के दुआरवा पर बड़ी बिया रे मत कैसा हम झिझिया ना रखते नहीं है सबका घर से मांगे 10-20 रुपया किन के ले आई है कोई चाजे मिठाइया सबका घर से मांगे 10-20 रुपया किन के ले आई है मन मोही मिठाइया डायरेक्टर हमें म्यूजिक के मांग लिया झिझिया के गीतिया नीरज आजू गाई बिना पैसा के ना गाई झिझिया के गीतिया नीरज आजू गाई झिझिया खेले पूजावा घर घर जाई चल चल झिझिया गावे दैनी के गीतिया उच्चर फर गाई जाए पैसा 10 गो ना जुड़ल हो दैनी के गीतिया उच्चर फर गाई झिझिया खेले पूजवा गावे गावे जाई हो गइल साझिया बड़ी बिया जराई झिझिया खेले पूजवा टोला टोला जाई चढ़ल नवरात्रि अब महिला जाई झिझिया गावे पूजावा